खबर 36 म आगू बढ़बो अउ अभी बड़े खबर आवत हे रायगढ़ जिला ले, जहां ग्रामीण अउ पुलिस प्रशासन के बीच जमके मुठभेड़ हुए हे अउ एमा पुलिस के द्वारा लाठीचार्ज करे गए। तो बड़े खबर आप मन ल बताथन कि रायगढ़ जिला ले आवत हे, जिहां डोलेसरा म जन सुनवाई रहिस हे, महाराष्ट्र पावर कारपोरेशन के जन सुनवाई रहिस हे। एमा ग्रामीण अउ पुलिस प्रशासन के बीच झड़प हुए हे अउ ये झड़प के बाद पुलिस ह लाठीचार्ज घलो करे हे। तो रायगढ़ म कोल ब्लॉक आवंटन ल लेके जन सुनवाई होत रहिस हे। ग्रामीण मन के बीच म ये जन सुनवाई करे जात रहिस हे, पर्यावरणीय स्वीकृति बर ये आयोजित रहिस हे। फेर अइसे का होगे कि पुलिस ल लाठीचार्ज करे ल पड़ गे। विजुअल के माध्यम से आप मन देख सकत हो कि कैसे ग्रामीण मन पूरा जुटे हुए हवय अउ यहाँ जन सुनवाई चलत रहिस हे। पर्यावरणीय मुद्दा ला लेके, कोल ब्लॉक आवंटन ला लेके जन सुनवाई चलत रहिस हे। फिर यही बीच ग्रामीण अउ पुलिस मन के बीच झड़प होइस हे अउ पुलिस ला लाठी चार्ज तको करे ला पड़ गिस हे। तो ग्रामीण अउ पुलिस मन एक दूसर के आगू आगे। पर्यावरण स्वीकृति बर आयोजित रहिस ये जन सुनवाई अउ जन सुनवाई के बीच ही ग्रामीण अउ पुलिस मन के बीच झड़प होइस हे। झड़प होए के बाद मामला अतका बढ़ गे कि पुलिस ला लाठी चार्ज तको करे ला पड़े हे। विजुअल के माध्यम से आप मन देख सकत हो कि कैसे ग्रामीण मन बड़े संख्या म जुटे हुए हे अउ एखर बर पुलिस प्रशासन घलो मुस्तैद रहिस हे, भारी संख्या म पुलिस बल तैनात रहिस हे। फिर मामला अतका बढ़ गे कि पुलिस ला लाठी चार्ज करे ला पड़े हे। अउ इही बारे म ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे रायगढ़ ले हमर रिपोर्टर महेंद्र मिश्रा। महेंद्र जी, का हे पूरा मामला कि पुलिस ला लाठी चार्ज करे ला पड़ गे? जय जोहार प्रकाश जी। जी। रायगढ़ जिला के तमनार विकासखंड अउ तमनार थाना अंतर्गत डोलेसरा क्षेत्र के बात हे, जेमा महाजेनको महाराष्ट्र पावर कंपनी हा अपन कोल ब्लॉक खोले ला मंजूरी ले ले हे। जी। जहां पर्यावरणीय स्वीकृति ले बर तमनार क्षेत्र म, तमनार म एकर जनसुनवाई के आयोजन विगत 27 तारीख के होना रिहिस हे। जी। जेमा ग्रामीण मन, जब ले ग्रामीण मन ला सूचना मिले हे, अपन जन, जमीन अउ वन ला बचाए के कारण से 14 गांव के पूरे ग्रामीण मन एकर विरोध म उतर गे हें अउ जनसुनवाई ला रोके के बहुत ही प्रयास करिन, जेमा हजारों के संख्या के ग्रामीण मन एकत्रित होके जनसुनवाई जगह ला अधिकारी मन ला घुसे ला तक नहीं देत रहिन। जी। फिर अधिकारी मन बाउंड्री वॉल ला पार करके जाके करीब करीब 10:30 के जोन होवइया रहिस, ओहर 12 बजे करीब करीब जनसुनवाई के कार्य हर प्रारंभ होइस हे। जी। अउ जैसे ही जनसुनवाई हर खत्म होइस करीब 5 बजे, जी, तो चूंकि बाहरी आदमी ला कोई ला प्रवेश दे के यहाँ विरोध चलत रहिस ग्रामीण मन के, तब पुलिस हर अपन बल के प्रयोग करके बाहरी आदमी ला प्रवेश दिस हे, तो एकर विरोध म ग्रामीण मन पथराव घलो प्रारंभ कर दिन हे। जी। तो आखिर का बात के विरोध हे महेंद्र, कि जन सुनवाई म ग्रामीण मन ला का बात हे जो पसंद नहीं आत हे? एमा कहीं ना कहीं देखा जाए तो शासन प्रशासन के उदासीनता देखा जाही, जे ह कि कुछ प्राइवेट कंपनी मन ला फायदा दे बर अपन कुछ नीति मन ला भी भूल जाथे। शासन हर बार बार बहुत सारा एडवर्टाइजमेंट, विज्ञापन मन करत रथे कि जल, जमीन और वन को बचाना चाहिए, बहुत सारा ऐसे कुछ कुछ स्कीम मन निकालत रथे। फिर वही वन के रक्षा के जोन दायित्व हे, ओला शासन भुला के कुछ प्राइवेट कंपनी मन ला दे देथे कि नहीं, आप मन ये जगह ला ले लो अउ एमा अपन जो भी जैसे करना हे करो। तो देखत हे तमनार क्षेत्र के मन कि कैसे अंधाधुंध कोयला के वहाँ कोयला निकाला जात हे, जेकर कारण से कहीं ना कहीं वन हर प्रभावित होत हे और वो क्षेत्र के लोगन मन ला भी बहुत सारा दिक्कत होत हे। और एकरे विरोध में 14 गांव के लोग हजारों की संख्या में वहां उपस्थित होके एकर विरोध करत रहिन। दूसरा ओमन के कछु मांग नहीं है, ओमन के बस यही कहना है कि हमर वन के हमन रक्षा करबो, हमर छत्तीसगढ़ के रक्षा करबो हमन। और यहाँ कोई बाहरी आदमी ला प्रवेश करन नहीं दन, न ही हमारे जोन खनिज संपदा है ओला दोहन करन दन, बस उतना ही मांग है। और एमा छत्तीसगढ़ के बहुत भी जोन पर्यावरण रक्षा के दायित्व लेते हैं, बहुत सारे सामाजिक संगठन भी एमा साथ देवत हैं। जी। जी, कहे का मतलब ये है कि ग्रामीण मन के संग म पर्यावरणविद अउ सामाजिक कार्यकर्ता मन घलो आघू आए हे अउ जल, जंगल, जमीन ला बचाए के पहल करत हुए दिखत हे। अउ जो बात आघू निकल के आए हे वो ये है कि ग्रामीण मन के बीच अउ प्रशासन के बीच म बात नहीं बन पाइस अउ बात अतका बढ़ गे कि पुलिस ला लाठी चार्ज घलो करे ल पड़िस। फिलहाल ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।